देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। बानी पैदल देव के बाया रघ त हमारा लेट होई, त हमारा लेट होई। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। बानी पैदल देव के बाया रघ त हमारा लेट होई, त हमारा लेट होई। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। संगीत डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा। डीजे सिनोर मोतिहारी रौरा उठा के चली रौआ मम्मी पापा जी के साथ में, साथ में, साथ में। लागत बाटे आ जाई अरचन हमन के पूजा पाठ में, पाठ में। भर के बाकुशी जिद कइले बड़ा बेसी तो गलती ढेर होई, तो गलती ढेर होई। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। डीजे सिनोर मोतिहारी राइटर मुकेश पिया गइले विदेशवा काहे करावेला नी होरावा होनी, होरावा हो। संजीत संगम राजेश राजा चली न तोहर बहानवा हो, बहानवा हो। विनोदनी साध राजा राजकुमार से तोहरा भेंट होई, कि तोहरा भेंट होई। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। बानी पैदल देव के बाया रघ कि हमारा लेट होई, कि हमारा लेट होई। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। देवर जी पेन्ही न धोती पियर अरघ के बेर भइल। संगीत डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा पिपरा पिपरा।